My dear students, welcome to my tutorial. ପିଲାମାନେ ଏବେ ଆମେ ପଢିବା ଅଷ୍ଟମ ଶ୍ରେଣୀ ପିଲାଙ୍କର ଇଂଲିଶ ଯୋଉଟା ମୁଁ ପଢିଥିଲି ପ୍ରଥମ ବିଷୟ ଯୋଉଟା କି only made impossible possible. ଅଲରେଡି ମୁଁ SGP 1 ଏବଂ 2 ଶେଷ କରିଥିଲି। ତ ତୁମମାନଙ୍କୁ ଯଦି କ୍ଲାସ୍ କରିଛ ଭଲ କଥା, ଯଦି ନ କରିଛ ଆଗେ ସେ କ୍ଲାସଟା ଦେଖ, ଦେନ୍ ଏଟା ଦେଖିବ, ନହେଲେ କିଛି ବୁଝିପାରିବ ନାହିଁ। ପିଲାମାନେ ତାହେଲେ ଏଇ ବିଷୟଟା କାହା ବିଷୟ ପଢିଥିଲି ନା ଗୋଟେ ଚୋର ଯିଏକି ଗୋଟେ ପର୍ସ ଚୋରି କରିଥିଲା। ଓକେ, ଏବଂ 3 ଜଣ ସାକ୍ଷୀ ଧରା ହେଇଥିଲା ଯିଏକି ୱିଟନେସକୁ ଆସିଥିଲେ ବା ସାକ୍ଷୀ କରିଥିଲେ ଏବଂ ଜଜ୍ ତାଙ୍କୁ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ପଚାରିଥିଲେ ଓ ସେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ର ସେ ଆନ୍ସର ଦେଇଥିଲେ। ଯଦି ନ ଜାଣିଛ ତାହେଲେ ପିଲାମାନେ ପ୍ରଥମ ଭିଡ଼ିଓଟି ଦେଖ, ଦେନ୍ ଏଇଟା ଦେଖିବ ହେଲା। ବର୍ତ୍ତମାନ ଏବେ ଆମେ ପଢିବା SGP 3 ହେଲା। ପିଲାମାନେ ଦେଖ, ଦ ଟ୍ରାଏଲ ୱାଜ ପୋଷ୍ଟପୋନ୍ଡ। ପିଲାମାନେ ପୋଷ୍ଟପୋନ୍ଡ ଅର୍ଥ କ'ଣ ନା ସ୍ଥଗିତ ରହିଲା ହେଲା। ସ୍ଥଗିତ କାହିଁକି ସ୍ଥଗିତ ରହିଲା ଜାଣିଥିବ କାହିଁକି ନା ଫର ଦ ନେକ୍ସଟ ଡେ, ତା ପରଦିନ ପାଇଁ ସ୍ଥଗିତ ରହିଲା। ବଟ୍ ଦ ଲୟାର ୱାଜ ଟେରିବୁଲ ଅପସେଟ୍। ଅପସେଟ୍ ତ କ'ଣ ଦୁଃଖ ହେବା ହେଲା। ଅପସେଟ୍ ତ କ'ଣ ଦୁଃଖିତ ବା ଦୁଃଖ ହେଲା। ପିଲାମାନେ ଦେଖ କାହିଁକି ଅପସେଟ୍ ହେଇଥିଲା ନା ବଟ୍ ଲୟାର ୱାଜ ଟେରିବୁଲ। ଟେରିବୁଲ ତ କ'ଣ ଭୟଙ୍କର, ଟେରିବୁଲ ତ ଭୟଙ୍କର, କିନ୍ତୁ ଏଠି କ'ଣ ଦୁଃଖିତ ମାନେ ଅତ୍ୟନ୍ତ ଦୁଃଖିତ ହେଇଥିଲା ହେଲା। ଟେରିବୁଲ ତ କ'ଣ ଭୟଙ୍କର, ମାନେ ସିଏ ଟେରିବୁଲ ମାନେ ଦୁଃଖିତ ହବାର କାରଣ ବା ଅପସେଟ୍ ହେବାର କାରଣ ଏହା ଯେ ସେ ପ୍ରଥମ ଲୟାରକୁ ପଚାରିଥିଲା, ଏ ପ୍ରଥମ ୱିଟନେସକୁ ବା ପ୍ରଥମ ସାକ୍ଷୀ ଜଣଙ୍କୁ ପଚାରିଥିଲା, ସିଏ ଅଲଗା ଆନ୍ସର ଦେଇଥିଲା ଏବଂ ସେକେଣ୍ଡ ୱିଟନେସକୁ ଯିଏ ପଚାରିଥିଲା ସିଏ ବି ସିଏ ଅଲଗା ଆନ୍ସର ଥିଲା। ସେଥିପାଇଁ କ'ଣ ସେ ସେଥିପାଇଁ ବହୁତ ଅପସେଟ୍ ହେଇଥିଲା ଏବଂ ସେ କେସ୍ର କିପରି ସମାଧାନ କରିବ ସେ ନିଜେ ନିଜେ ଜାଣିପାରୁନଥିଲା। ହି ସ୍କୋଲ୍ଡ ଦ ୱିଟନେସ୍ ଫର୍ ଗିଭିଂ କଣ୍ଟ୍ରାଡିକ୍ଟରି ଅଫ୍ ଫ୍ୟାକ୍ଟ। ମାନେ କଣ୍ଟ୍ରାଡିକ୍ଟରି ଅର୍ଥ କ'ଣ ବିରୋଧାତ୍ମକ ହେଲା। କଣ୍ଟ୍ରାଡିକ୍ଟରି ଅର୍ଥ ବିରୋଧାତ୍ମକ। କଣ୍ଟ୍ରାଡିକ୍ଟରି ଅର୍ଥ କ'ଣ ନା ବିରୋଧାତ୍ମକ ହେଲା। ବିରୋଧାତ୍ମକ ମାନେ ଯୋଉ ୱିଟନେସ୍ ସବୁ ଦେଇଥିଲା ବା ଯୋଉ ସବୁ ସାକ୍ଷୀ ବା ପ୍ରମାଣ ଦେଇଥିଲା ସେ ସବୁ କ'ଣ ସବୁ କଣ୍ଟ୍ରାଡିକ୍ଟରି ଥିଲା, ମାନେ କ'ଣ ତା ବିରୁଦ୍ଧ ଥିଲା। ଯୋଉଟା କି ହି ସ୍କୋଲ୍ଡ, ସ୍କୋଲ୍ଡ ଅର୍ଥ କ'ଣ ଗାଳି ଦେବା ବା ରାଗିବା। ସେଥିପାଇଁ ସେ କ'ଣ ସେ ୱିଟନେସ୍ ବା ସାକ୍ଷୀ ମାନଙ୍କୁ ରାଗି ଯାଇଥିଲା। କାହିଁକି ନା ପ୍ରଥମ ସାକ୍ଷୀ ଜଣକ ଯାହା ଦେଇଥିଲା ତା ବିପରୀତ କିଏ କହିଥିଲା, ତା ବା ବିରୁଦ୍ଧରେ କିଏ କହିଥିଲା ନା ସେକେଣ୍ଡ ସାକ୍ଷୀ ଜଣକ। ତାହେଲେ ଦିଟା ଯାକ ମ୍ୟାଚ୍ ହେଲା ନାହିଁ। ବଟ୍ ଇଚ୍ ଅଫ୍ ଦ ୱିଟନେସ୍ ଟୋଲ୍ଡ ଦ୍ୟାଟ୍ ହାଡ ଟୋଲ୍ଡ ଦ ଟ୍ରୁଥ୍। କିନ୍ତୁ ଦି ଜଣ ଯାକ ୱିଟନେସ୍ ବା ଦି ଜଣ ଯାକ ସାକ୍ଷୀ କ'ଣ ସତ କଥା କହିଥିଲେ ବୋଲି ସେ କହୁଥିଲେ। ଦ କେସ୍ ଇଜ ଲଷ୍ଟ। କେସ୍ଟି କ'ଣ ଲଷ୍ଟ ବା ହାତରୁ ଚାଲିଗଲା, ମାନେ ଭାବୁଥିଲା କ'ଣ ଲଷ୍ଟ ମାନେ ହରେଇଲା। ଦେୟାର ଇଜ୍ ନୋ ହୋପ୍ ଅଫ୍ ସେଭିଙ୍ଗସ୍ ଦ କେସ୍। ନୋ ହୋପ୍ ଅର୍ଥ ମାନେ କ'ଣ ହୋପ୍ ଅର୍ଥ ଆଶା, କିଛି ଏମିତି ଆଶା ନଥିଲା ଯିଏକି ସେଭିଂ ଅର୍ଥ କ'ଣ ତାକୁ ରକ୍ଷା କରିବ ସେ କେସ୍ଟାକୁ। ମାନେ ଜଜ୍ ପାଖରେ କୌଣସି ଆଶା ନଥିଲା ଯେ ସେ କେସ୍ଟାକୁ ସେ କିପରି ସେଭ୍ କରିବ। ନୋ ନିଡ୍ ଫର ସେଣ୍ଡିଂ ଏ ଥାର୍ଡ ୱିଟନେସ୍। ବର୍ତ୍ତମାନ ସେ କହିଲା କିଛି ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ ଥାର୍ଡ ୱିଟନେସ୍ ପାଇଁ। ଥାର୍ଡ ୱିଟନେସ୍ ଜଣ ଥିଲା, କାରଣ ଟୋଟାଲ ତିନି ଜଣ ସାକ୍ଷୀ ଥିଲେ, ତାଙ୍କ ଭିତରୁ ପ୍ରଥମ 2 ଜଣ ପଳେଇଛନ୍ତି, ଆଉ ରହିଲା କ'ଣ ଗୋଟିଏ ଅଛି ଥାର୍ଡଟା। ସେ କହିଲା ନୋ ନିଡ୍ ମାନେ ଥାର୍ଡ ସାକ୍ଷୀ ପାଇଁ ମୋର ଆବଶ୍ୟକ କିଛି ନାହିଁ। ଗ୍ରମ୍ବୁଲ ଦ ଆଙ୍ଗର ଲୟାର ହେଲା, ମାନେ କ'ଣ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଦୁଃଖରେ ସେ ରାଗି ଯାଇଥିଲା। କାହା ଉପରେ ନା ଲୟାର। ଅଲି ଦ ଲୟାର ସ୍କୁକ୍ସ। ଅଲି ଦ ଲୟାର କୁକ୍ସ ହେଲା। ଅଲି କିଏ ନା ଲୟାର ସ୍କୁକ୍ସ, ମାନେ ଯିଏ ସାକ୍ଷୀ ଦେଇଥିଲା, ଯିଏ ଜଜର କୁକର ବା ରୋଷେୟା। ୱାଜ ଲିସନିଂ। ୱାଜ ଲିସନିଂ ମାନେ ଟୁ ଅଲ୍ ଦିସ୍, ଏ ସବୁ କଥା ସେ ଶୁଣୁଥିଲା ହେଲା। ମାନେ କିଏ ସେ ନା ଅଲିର ଯିଏ ରୋଷେୟା ଥିଲା, ଏ ସରି ଆମର ଜଜର ଯିଏ ରୋଷେୟା ଥିଲା। ହି ସେଡ୍ ସେ କହିଲା ଟେକ୍ ମି ଆଜ୍ ଦ ଥାର୍ଡ ୱିଟନେସ୍। ଟେକ୍ ମି ଆଜ୍ ଦ ଥାର୍ଡ ୱିଟନେସ୍। ଥାର୍ଡ ୱିଟନେସ୍ ଜଣକୁ ମତେ ଆଣ ବା ଯୋଉଠି ଥାର୍ଡ ୱିଟନେସ୍ ଜଣକ ଅଛି ତାକୁ ଆଣ। ଆଇ କ୍ୟାନ୍ ସେଭ୍ ଦ କେସ୍। ମୁଁ ନିଶ୍ଚିତ ଏ କେସ୍ଟାକୁ ସେଭ୍ କରିପାରିବି। କିଏ କହିଲା ନା ଅଲି କହିଲା। ଅଲି ହେଉଛି କିଏ ନା ସେ ଲୟାରର କୁକର୍ସ ବା ରୋଷେୟା। ଦ ଲୟାର ଲାଭ୍ଡ ଆଣ୍ଡ ଲୟାର କ'ଣ ସେ ରୋଷେୟା ଜଣକ ଜଜ୍ ଜଣକ ହସିଲା। ଲାଭ୍ କ'ଣ ହସିଲା। ଆଣ୍ଡ ସେଡ୍ ଏବଂ କହିଲେ ଦିସ୍ ଇଜ୍ ଇମ୍ପସିବୁଲ। ଇମ୍ପସିବୁଲ କ'ଣ ଅସମ୍ଭବ। ଇମ୍ପସିବୁଲ କ'ଣ ନା ଅସମ୍ଭବ। ଓକେ, ହେଲେ ଏଇଟା ଇମ୍ପସିବୁଲ ମାନେ ଏଇଟା ଅସମ୍ଭବ। ଆଜ ୟୁ ଆର୍ ମେୟର କୁକର, ତୁମେ ଗୋଟେ ସାଧାରଣ କୁକର ବା ଜଣେ ସାଧାରଣ ରୋଷେୟା। ୟୁ ସୁଡ୍ ନୋ ଦିସ୍, ତୁମେ ଜାଣ କି ତୁମେ ଗୋଟେ ସାଧାରଣ ରୋଷେୟା। ଅଲି କହିଲା ୟୁ ସୁଡ୍ ନୋ, ମୁଁ ଏଇଟା ଜାଣିପାରିବି। କିଏ କହିଲା ନା ଅଲି କହିଲା ହେଲା। ଅଲି କହିଲା ୟେସ୍ ଆଇ ସୁଡ୍ ନୋ ଦିସ୍ ବା ୟୁ ସୁଡ୍ ନୋ ଦିସ୍ ଅଲ୍ ଇନ୍ ହିଜ୍ ଫାଲ୍ଟୁ ଇଂଲିଶ। ये सब तुम जान ये सब तक फाल्तु इंग्लिश, माने जितक इंग्लिश सब बोलते सब तक फाल्तु। सर आई हैव बीन ए कुकिंग ऑफ यू फॉर द लास्ट 10 इयर्स।
सिकी कहला ना अली कहूची आई हैव बीन कुकिंग माने मु रोसई करी आसी आई हैव बीन गोइंग माने मु जाई आसुची सेंती कोन आई हैव बीन कुकिंग माने एटा कोतरे अछि प्रेजेंट प्रेजेंट परफेक्ट प्रोग्रेसिव ହେଲା एटी कोन अछि आई हैव बीन कुकिंग माने मु रोसई करी आसुची फॉर द लास्ट 10 इयर मु 10 वर्ष पूर्व तुम पे कोन ना रोसई करी आसुची आई कैन आल्सो कुक मु मध्य द जज निश्चित रोसई मान को बा एंती जज मान को निश्चित धारणा करछि द गवर्नर एवं गवर्नर को मध्य आई एम एन एक्सीलेंट कुकर गोटे एक्सीलेंट कोन बहुत भला एक्सीलेंट कोन भला भला कुकर माने भला रोसैया बुझल नै आई नो हाउ टू मेक इम्पॉसिबल पॉसिबल मु जानिची किपरि इम्पॉसिबल मान जोटा असंभव किपरि संभव करियो सेटा मु जानिची गिव मी ए चांस सर की कहला गिव मी ए चांस की कहला ना अल्ली कहला काहाकू ता सर को बा जे जज ले ता कहला गिव मी ए चांस सर मसी कहला जे मते थर्ड विटनेस जन को मते आनी देखाओ बा थर्ड विटनेस जन डाक और ए विषय रे आलोचना करबा हला देन कंपेरिजन को पूरा लास्ट क्लास रे गोटे थर्ड क्लास जोटा हबो सेटा मु तुमरो सब क्वेश्चन आंसर उति जहा तुमरो वर्ड में नेछि सेटा मु कहबी उति क्वेश्चन आंसर सब तक ताते कहबी हला बर्तमान देखो नेक्स्ट पेज को चलो ओके देखो नेक्स्ट पेज कोन छी तार पिला देखो सिमन को एसजीबी 4 को दिबा हला एसजीबी पैराग्राफ 4 में बर्तमान दिबा कोन लिखाई देखो ने रीड द लास्ट पैराग्राफ देखो 5 नंबर टा द लॉयर एग्रीड लॉयर एग्रीड मान को लॉयर जन को राजी हेले बा से तक साथ जे राजी हेले एंड द नेक्स्ट डे अली वाज कॉल्ड टू द विटनेस बॉक्स अली की कोन कराला ना विटनेस बॉक्स को डकाला ताले थर्ड विटनेस जन को भाबे कहा को रखा हितला ना अली की डका हितला ताले अली की डका कोठी डका ना कॉल टू द विटनेस बॉक्स द जज आस्क्ड बतन तम साथ जज कहिले व्हेन वाज द थेफ्ट मेड माने व्हेन वाज द थेफ्ट मेड माने चोरीटा केते बेले होइथिला व्हेन वाज द थेफ्ट मेड ए चोरीटा केते बेले होइथिला वाज इट डे और नाइट या दिन थिला ना रात थिला अली रिप्लाइड यू मे कॉल्ड इट डे योर ऑनर एकु आमे डे कहि परिबा योर ऑनर यू मे आल्सो कॉल्ड नाइट हाउ बुझल नै अली कहले कोन एकु आमे दिन कहि परिबा एवं एकु आमे राति मध्य कहि परिबा तापर जज जन कहला हाउ माने किपरि द जज आस्क्ड जज जन को पचारले बा सार तांगर पचारले तुमे कहउछो एटा दिन कहि परिबा एवं एकु राति मध्य कहि परिबा जज जन पचारले किपरि ना व्हेन द थेफ्ट वाज कमिटेड कमिटेड मतलब घटनाटा घटिला देयर इज a light सेतबे कोन हितला लाइट हितला बा दिन थिला माय लॉर्ड बट स्लोली इट बिकम्स डार्क किंतु धीरे धीरे कोन डार्क होगु लागिला इट वाज द मीटिंग टाइम्स ऑफ डे एंड नाइट एटा थला कोन दिन एवं राति रो मिश्रण माने जोटा कि इवनिंग समय हला योर ऑनर ताबे द जज सीम्ड टू नोट्स नोट तो मुंड हलाइबा बुझले his heads in the agreement agreement को राज agreement ए agreement से को asked the next question ल ठीक अछि एंदी मुंड हलै कोन लाउ ठीक अछि बे नेक्स्ट क्वेश्चन को तापर कहिला 6 हला हाउ मेनी पर्सन्स वेयर देयर at the time of the theft कहला हाउ मेनी पर्सन माने केते जण लोक वेयर देयर at the theft time of the theft सेठी केते जण थिले जोठी कोन चोरी होतला सेठी केते जण लोक थिले थेफ्ट तो कोन चोरी होतले अली सेड अली कहिला रोसे जण कहिला सर यू कैन से 5 और 10 25 ऑनर कहला यू कैन 5 जण कहि परिबो उठी हम कोन 25 माने 25 जण भी कहि परिबो किछि असुविधा नै योर ऑनर व्हेन द जज आस्क्ड हाउ जेतले से सार जण जज कोर्ट रो जज जण पछले किपरि अली सेड अली कहिला कोन नाली कहला व्हेन द थेफ्ट वाज कमिटेड जेतले चोरीटा हेउथला बा कमिटेड होतला देयर वेयर ओनली 5 पर्सन एठी मात्र कोन 5 जण उपस्थित थिले बट स्लोली द नंबर इंक्रीजिंग टू 25 गेला धीरे धीरे कोन जेतले चोरीटा हे गेले जेतले कोन लोक सब गहली कोन 25 जण हे गेले हला तापरे द जज सीम्ड जज देखिले तो नोड हिज हेड्स एग्रीमेंट ए एग्रीमेंट से कोन राजी मते हे गेले कहला हां ठीक कथा
तापर लास्ट क्वेश्चन थिला कोन ना एटा होची ओनली रो लास्ट क्वेश्चन बा थर्ड क्वेश्चन द थर्ड क्वेश्चन इज द जज आस्क्ड थर्ड क्वेश्चन टा पचाले जज जन को तृतीय क्वेश्चन टा को पचाले कहा को ना ओनली की पचाले व्हाट वाज द कलर ऑफ द पर्स पचाले से जो पर्स थिला से पर्स रो कलर कोन थिला बुझिबल नै ओनली सेड ओनली कहिला ओनली जे रोसे जन कहिला कोन कहिला ना यू कैन कॉल इट ब्लैक and you can also call it white ठीक है you can call it you can call माने कोन तुमे कहि परिबो बा तुमे कहि परिबो एटा होची ब्लैक एवं you can call it also call it white तुमे को कला कहि परिबो एवं तुमे धला मध्य कहि परिबो तापरे my lord सिकला yes महिमा when the judge asked how ले जज जन पचाले बा सार पचाले किंतु एटा किपरि only shows रे पर्स which was white inside and black outside only संगे संगे कोन कला पर्स बाहर को देखेला देखो ये पर्स रो कोन इनसाइड रे कोन अछि ना व्हाइट इनसाइड व्हाइट एवं ब्लैक होची कोन ना आउटसाइड बा बाहर पाखरे होची कोन ब्लैक एवं भीतर पाखरे कोन थिला ना व्हाइट बुझिबल नै देन देखो बुझिबा ना जदी बुझिबा ताले ओटे लाइक करि दियो देन देखो प्लान कोन अछि this is the judge smiled and a unusual smiles and nods his heads in a full agreement माने कोन से ओटा nods his heads देखो मुंड को हल्लेले एवं गेले बुझिबल नै बहुत हसी की मान कहले प्रकृत ठीक कथा ए जहा कहउची ठीक एटा हेई पारे बा से केस टी से बंची पइलेला प्रथम कम देखिबा जो हमरो कंपैरिजन क्वेश्चन से हम सब डिस्कशन करिया नेक्स्ट क्लास रे प्रत्येक क्वेश्चन जो जोटा इंपोर्टेंट क्वेश्चन शब्द हमको टूटी करिवि आ तू माने जो माने क्लास करिचो से मन को धन्यवाद अब जदी एई क्लास टा करिया पूर्व से क्लास टा करिवो देन ए क्लास करिवो जदी न बुझी परियो ताले 2 रु 3 थर मध्ये देखि परिवो हला किछ असुविधा नै किंतु जदी न बुझी पाइलो ताले मते आसी आउथरे कहयो मु मे भी